अरे यार, आज रोड इतना सुन्ना काबर हे? अरे इहाँ एतका शांति शांति हे। अरे काबर इहाँ एतका शांति शांति हे? अरे काबर एतका शांति शांति हे? अरे छोटे मेरे भाई, अरे तैं तो एकदम सुर लमा लमा के गाथस। अरे बात का हे मेरे भाई? अरे चंडोला गैथ में ही अपना स्टाइल हे रे पगले। अरे मोर भाई, एतका स्टाइल स्टाइल से गाथस त अरे कुछु शो म चल दे। अरे सारेगामा हे, इंडियन आइडल हे, अउ का का हवय। अरे एको ठा म चल दे मेरे भाई, लंबा लंबा सुर से गाथस तैं, मजा आ जाही उहाँ गाबे त। हाँ। अरे यार चंडोला के आत्मा, मन तो मोरो बहुत करथे, लेकिन मजबूरी मोरे कि मैं ठीक से गाय नहीं आय मोला। अरे एती भले गा लेथों आंधर झांवर मेरे भाई, ओ मेर तो जाय दे रे मेरे भाई, एक से एक कलाकार पहुंचे रही, हमन कहाँ रोड छाप आदमी यार। बात तो सही कहथस छोटे। अरे एकर पारा ओकर पारा, पारा रे पारा, अरे आगे देखा भैया रे कोलिया के इशारा। वैसे मेरे भाई चंडोला के आत्मा, मैं वैसे गाय के बहुत कोशिश करता हूँ, कई झन कथे ना वाला बढ़िया गाथस कहिके। अरे यार छोटे, अरे एको ठा बने ताजा ताजा वाला सुना ना यार, जेला तैं हा लिखे विखे होबे यार। हाँ। अरे बिल्कुल मेरे भाई, बिल्कुल। अरे छोटे मेरे भाई, अरे कहूँ आ गए? अरे बैठा न रे, अरे मोला दर्शक के जरूरत रहिसे रे मेरे भाई हो, वैसे भी रोड सुन्ना हे। चल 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 चल, उल्टा माँ चंडोला के तीर में खड़ा हो जा, काबर कि मैं गाना गाने वाला हूँ, प्रेम से खड़े खड़े सुनिहा। अरे गा ना मेरे भाई, अरे हमन सुन लेबो यार। हाँ तो मेरे भाई ध्यान से सुनो, कान लगा के सुनो। हाँ, दुनिया बनाबे मोर पान ला तैं, कत्था मैं नहीं खावं भैया, टुन टुन। अरे यार, ये पान वान के जमाना तो जब तो हो गया है, सुने हो तैं पान वाला बनाथस यार। अरे मेरे भाई छोटे, सब गुटखा वाला हो गया है यार। अरे यही तो दिक्कत है मेरे भाई, यही दिक्कत है। मैं कौन सा बनाओं, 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 बनाओं? अरे यार, तू ही मन बतावा एको ठा। हम बंदे हैं तिवरादार के, रथिया खाबे त बिहन्ना निमगा झार देथे हो। पेट भर अगर खा ले संगी हो, त पेट घोर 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 भी करथे। अरे मोला आलू दे, भांटा दे, चिंगरी सुसकी तक दे दे, पेट भर खाहां रे। अरे यार चंडोला के आत्मा, अरे मोला गाय दे ना भाई, कैसे मजाक करथस यार, हैं? अरे मोर भाई हो, तुमन दोनों तो एक से बढ़कर एक है यार, माँ कसम यार, मोला अपन चेला बना लेव भाई। ज्यादा नहीं, तुमन 20-20 रुपए बस देव मोला, मैं नाश्ता करके आता हूँ, तुमन दोनों झन मोर गुरु बनिहा। हाँ। अबे चेला हमर बनबे त हमन ला पैसा देबे कि हमन तोला देबो? अरे का बतावे दांत निपोर ला। अरे भाई, भगवान दांत दे हे त काबर नहीं निपोरबो यार, तहूँ निपोर ना भाई। छोटे, तैं ला तार यार चंडोला के आत्मा ले यार, समझे ना? तैं मोला 20 रुपये दे भाई, आज ले तैं मोर गुरु हो, मैं तोर चेला। हाँ। अरे ये कैसना चेला है यार? अरे गुरु दक्षिणा सुने रहे मैं, चेला दक्षिणा कब ले चले लग गे रे भाई? सुन ना यार छोटे, ये 5-15 टार मेरे भाई, मैं कहत तेला ध्यान दे। हाँ, तैं रोज बिहनहा सूत के जब उठथस ना मेरे भाई, तैं नमक पानी ले थोड़ा गरम कुनकुनहा कर ले, कुनकुनहा। अच्छा, ओकर बाद का करही? अरे पानी, नून पानी ला गरम कर, ऐसे करके गरारा करही रे मेरे भाई, ओकर बाद देखबे गला ला। अरे यार चंडोला के आत्मा, मोला गला ला साफ नहीं करना है मेरे भाई, मोला आवाज ला साफ करना है यार। अरे कैसे मजाक करथस, गला तो मोर ठीक ठाक है, देख ले, देख, देख, देख। अरे छोटे, अरे गला रे, गोल, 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 गोल करबे रे, त आवाज ह रे साफ होही। का आदमी या तुमन रे, हैं? अरे मोर के समझाने वाले के समझ में नहीं आथे तुमन के, हैं? अरे यार, त इसे बोला ना यार। अरे मैं रोज कर लहां मेरे भाई, दिन में दो बार, चार बार, आठ बार, अरे जितना टाइम फुर्सत मिली मेरे भाई, उसके बाद तुम देखना मेरे गला को। हाँ, भाजी है, भाटा है, सुस्की है, अमचूर सब मिल जाही मोला, तुमन ला का बतावंव गा। वाह मेरे भाई छोटे, वाह, वाह, वाह। तैं मोला अपन चेला बना ले यार। अरे 20 नहीं देस त मत दे मेरे भाई, 10 दे दे यार। देख यार चंडोला के आत्मा, अरे यार हमर गुरु चेला के बीच में तैं झन आ बिल्कुल। हाँ बतात हंव मैं तोला, ठीक है। एक तो तैं ह भाई, 10 दे त जी दुख पाथे तोर, तैं जाय जुवाय दे, लेकिन छोटे हे उस्ताद, कुछ तैं छोटे उस्ताद, हाँ।